नमस्कार प्रणाम। तरह के बतला दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आ रहा है कल्ले, जवन गाना के टाइटल बा मर्दा गर्दा मिली। तरह सबके बतला दी कि ये गाना के कोनो रिस्पांस ना मिल पाइल बा। अगर वो सबके बतला दी कि पावर स्टार पवन सिंह के लाइफ में ऐसा पहली बार भइल बा कि एक दिन में 1 मिलियन गाना ना हो पाइल। आगे वो सबके बतला दी कि यहू से ज्यादा मार्केट गिर गइल बा ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के। जी हाँ, तो वो सबके बतला दी कि खेसारी लाल यादव के आज एगो गाना आयल है, जवना गाना के टाइटल बा आंसू गंगा जल भइल। तो भैया गाना आ जायल हो और मार्केट इतना गिर गइल बा खेसारी लाल यादव के। फिर एगो सबके बतला दी कि टी सीरीज हमार भोजपुरी से गाना आयल हो और 3 घंटा में भी 1 लाख कंप्लीट ना कर पाइल बा। तो वो सब देख सकत है डिस्प्ले पर। आगे रहो सबके बतला दी कि पब्लिक के प्यार ना मिलता तो एमे सिंगर के कोनो गलती ना बा, लेकिन ऐसे कुछ अच्छा करे के सोचे के चाहिए। तो वीडियो कैसे लागल कमेंट करके जरूर बतलाए। मिले तनी अगला वीडियो में, तब तक हर हर